जंगल में इस कटे पे सुला दिए। क्या इस कटे पे अगर सुला दिए तो मैं पिताजी को भाग बिताता, मैं इस कभी नहीं मान सकती। एक बहुला मलवा पिताजी, ए तोरा के है भाग्य विधाता हो, ए तोरा के है ए भाग्य विधाता हो, दीपति के बेरिया विधाता, ये करुणा हो तो हो जाना, ये करुणा हो तो हो जाना। आज आज मेरा पिताश्री जितना ही कष्ट देगा तो मैं झेलने के लिए तैयार है, लेकिन लेकिन इस भरे हुए सेवा में विधाता पिताश्री को कभी नहीं मानूंगी, कभी नहीं मानूंगी। ए आज दीना चलिए ये मैया सब, ए अपना के माँ हलमा दीदी सब, ए अरे ले लिए गे आतनी के आगे के हुआ का हरिया हो देखिया, देखिया भैया हो आगे के हो का हरिया। हेलो ए बजावला बुढ़वा छतवा पर चढ़ी फुफकार दे रहल छौ, जखन यही चंपा काटा पर देलन छौ बुढ़वा तो यारो गर्मी बढ़ी रहल छै। ई बुढ़वा चिन्नी बीमारी तऽ नहीं धर लेके दम फूले वाला। अच्छा चंपा मरले के नहीं सेजवा पर हो ना, ए देखो ई मर्दवा के छै ने हमरो होय नहीं लागे छौ, हमहूँ जिन्दा जिन्दा जान छी हूँ लगता चंपा बगल में घूमी रहल छै। राति के एगो छैया देखलियै देवाल में, तो हमें कहिए चंपेच के दौड़ दौड़ लगलियै हन कुतिया रहे एगो, लेकिन चंपा के सपना हम रोज देखै छियै। महाराज के आवाज लगवा दियो, आय हम सस्पेंशन दूर कए दियो। ए देखो अरे मैयो ए पर्दा पर तेल लागै छौ, मोछो में देखो तेल लगा रहल छै बुढ़वा, हे भाई लगाय ला लगाय ला। हां हमरा लहराबै ल खोजै छै नहीं हो। है लची हाय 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 हाय। ए महाराज, रेडी वन रेडी चेक। महाराज हो, ए महाराज, हाय लच्ची। महाराज भाग विधाता की जय हो, खैबू चौधरी की जय हो। किसको खैबू चौधरी कहता है? बजाव लगा बाजा वाला को राती भात दाल नहीं खैलो तब हमरा सुत लिए छोड़ देलके लफुआ। ओ बजाव लाग कहै छै। ये बताओ, हां चंपा तो बबूल के कांटा के अंदर वो मर गई होगी। वह कहल तो बोले ले छी हो। चंपा, चंपा भी मरलो नहीं छौ। अगर मरी नहीं होगी, अगर रात के हमरा में किन चिन्ह नहीं मिले छौ। मरी नहीं होगी तो वो मुझे अब दर्द के मारे भाग विधाता जरूर के। लेकिन महाराज जिस जिस कांटे की सेज में चंपा को सुलाए हैं, हाँ। जरा उस कांटे की सेज को देखना चाहिए। चलो चल करके देखते हैं चंपा जीवित है कि मर चुकी है। ठीक है, चलो चल के देखते हैं। हेलो चे हेलो आया हो भागा ले महू हेलो चे हेलो। अबे ओ जुल्मी, हेलो चे जुल्मी। ए महाराज, हाँ किन्ना किन्ना देखियो। यहाँ तो ना तो कांटा है, ना तो कांटा है, ना तो चंपा है। लेकिन महाराज अरे जमीन में हरियाली देखिए। हरियाली? हाँ, लगे छै चंपा पंपा फेंकी रहल छौ। एकदम हमरा देखा दियो। देखो यहाँ चंपा नहीं है, चंपा मर गई होगी। अरे चंपा मरल नहीं है, चंपा का पंपा बाहर हो रहा है। आज देखियो पंपा बोल दो, चंपा फेंकी देखो पंपा। चिड़िया अरे भूत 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 अलिया पिताजी ए बेटी क्या हो तू रतिया हो देखिया, ए बेटी क्या हो तू रतिया हो देखिया, ए नाही मारल हो तोहर हो तू लारिया हो। बाबू भूत हो महाराज, है भूत भूत। ए भूत के बच्चे, बहुत अच्छे। अभी तो तू भूत के फेर में मुझे नीचे आ देता। हम डर ली हो कहीं। ये चंपा है। अरे चिंता भूत के चंपा, चंपा अभी तक मरी नहीं। ए फेंकी दिला पंपा नहीं गए। आई इतना मारूंगा तुझे, ऊपर कर दूंगा मैं। चंपा, हाँ पिताश्री, अभी तक तू जिंदा बची है। अरे मैं तो सोचा था कि तू बबूल के कांटा के अंदर तू मर गई होगी, लेकिन अगर तू बची है तो अभी भी कुछ बिगड़ा नहीं है। सही है, नहीं बिगड़लो छी ना। सुनू ना, हमरो दिमाग या काम करा लगलो कर रहा है अभी। सही है, कुछ नहीं बिगड़लो छे। हाँ। ऐसे चंपा जो नहीं मरे छौ ना, चंपा से बढ़िया तो ही मरी जा। मैं मर जाऊं? हाँ, घरे ठंडा जितो। अरे मैं मर जाऊंगा। तू मुझे मरने की बात कर रहा है, मैं तो कितना को मार करके तब मरूंगा। चंपा का, चंपा का, चंपा को जी भाई साजन कुमार विद्यार्थी चंपा को। चंपा तो मरेगी। चंपा मरता, चंपा मरेगी। ना नहीं मरता ना। हाँ, एकर मुंह भांग। किसका मुंह भांगा? चंपा का। इधर मेरे तरफ बताता है। भाव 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 मेरे तरफ कह रहे हैं चंपा को। अरे तेरी तो मेरे तरफ भाव नहीं बताना। बाबू झरा फिरबो। मुझे भाव बताता तो लगता है कि घाव हो रहा। आगे मैं ए!